त कंहिंजी ते राहत में गुज़रे उते ॾींहं जो का ॾिसां थो ॾुखारी करे बादशाही को बदमाश वेठो बुखे पेट कंहिंखे बनायो भिखारी। जिते राति कंहिंजी ते राहत में गुज़रे उते ॾींहं जो का ॾिसां थो ॾुखारी। आई का नियाणी जे कंहिंजी नज़र में हिते ताम वांगुरु सो तंहिंखे तके थो करे जो नसीहत पियो नादान मूंखे उहो पाण बुछड़ो बुढ़ाई बके थो। जिते ॾाढ मुड़सी को पंहिंजी ॾेखारे उते सभु को तंहिंजे ॾमर खां ॾके थो कढी बिड़क ॿाहिरि जे ॿिए खे ॿुधाए उहा ॾे असारे में सॾिजे ॾुहारी। जिते राति कंहिंजी ते राहत में गुज़रे उते ॾींहं जो का ॾिसां थो ॾुखारी करे बादशाही को बदमाश वेठो बुखे पेट कंहिंखे बनायो भिखारी। जिते चोर ॾिस को चङो मुड़ुस आहे कंदो कहिड़ी भाॻिन सां सोहित भलाई वरी अॼु हरामिन कयो आहे हमलो हमेशह जिन हित हुकूमत हलाई वठी वौट मूंखां वियाजे वॾेरा कढी वात मातिन वरी का नवाई किरिया जे कराची मथे काल कड़की लॻा कंध मुंहिंजे में कातिल कहारी। जिते राति कंहिंजी ते राहत में गुज़रे उते ॾींहं जो का ॾिसां थो ॾुखारी करे बादशाही को बदमाश वेठो बुखे पेट कंहिंखे बनायो भिखारी। हिते को जमहूरियत जो आहे जियालो करे दीन जी को वेठो दोस्त दावा ॿिन्ही जी ॿुधां पियो हिते आऊं ॿोली सुकायो ॿियनि खे थियनि पाण सावा रुगी बब पंहिंजो भरण जे लाइ हणनि था हमेशह हिते झटि जावा नाहे कहल कंहिंखे हिते कंहिं क़िस्म जो भले रोज़ पेई कुसे का कुंवारी। जिते राति कंहिंजी ते राहत में गुज़रे उते ॾींहं जो का ॾिसां थो ॾुखारी करे बादशाही को बदमाश वेठो बुखे पेट कंहिंखे बनायो भिखारी। जिते का अदालत इंसाफ़ कोन्हे उते राति ॾींहं आऊं रहां थो वरी मूंखे पंहिंजनि परावन पीढ़ियो तिन्ही जा सभई सूर सिर ते सहां थो हिते जी हक़ीक़त ॿुधायां अव्हां खे लखनि में लाखीणियूं ॻोल्हाए लहां थो। जिते आहे कानून कमज़ोर लाइ उते ज़िंदगी आहे गोहर गुज़ारी। जिते राति कंहिंजी ते राहत में गुज़रे उते ॾींहं जो का ॾिसां थो ॾुखारी करे बादशाही को बदमाश वेठो बुखे पेट कंहिंखे बनायो भिखारी।